अरे कैमरामैन ते सफा बहन जो लार चट्टा है इसका रे सर तने माना कोले रानी की गंदा गंदा वाला गाना मत लगाइए तो उहे गाना लगैले चल उहे गाना लगैले तो बहन चोदा यही गाना के भौजियों के उनको के दोनों जना के रेलत पिला तनी सिर्फ थूक लगा के भैया लोग एकनी के रोमांस देख के हमारा नीचे वाला लाड़ में फुर्ती आ गई बहू। अच्छा मतलब सूत के रहा अब जाग गए रात भर कमर कैले दर्द बा से त ई भोजन का कोइले बाहु के इतना दर्द भयानक दिले बाहु सेज पे हफावे मिलल ऐसन मरद बा सेज पे हफावे मिलल त आज है भौजी तार मोहरत तार के सीज पर हफा देता त ये भौजी तार के लौंगटे कह के 14 त नहीं रात भर का कहिला त ई भौजी तू कह ना हम सुनत तानी रात भर कमर कैले दर्द बा सेज पे हफावे मिलल ऐसन मरद बा त ई भौजी आज हम तक एगो बात बता देतनी हर एक मेहरारू इहे चाहे लिसन कि एगो ओकर मर्द मिले पावर वाला कि जो रात भर लेत रहो देत रहो आ चोद चोद के तारा जैसन भौजाई के सामान फुलावत रहो। कैसे कहि सकी पूरा छछनुले बटे तो कैसे कहल जाला ये भौजी सीधे कह द कि रात भर सोई अपना लाड़े पे कुदौले बाटे माई रे घोड़ी मेरा के तेल ठर कहले बटे गोदी राज रात भर खेलौले बटे का कहलू भौजी ढोड़ी में रात भर तेल ढरकौले बाटे आ गोदी में लेके खेलौले बाटे ते भौजी तारा संगे खेलल ना हुई तारा के पेलल हुई रात भर ढोड़ी मेरा के तेल ठर कहले बटे गोदी राज रात भर खेलौले बटे ता ए भौजी लौंड डालिए के हिलैलन कि कुछ औरियो डाल के हिलैलन भगवान से क्वेश्चन सवाल पूछने रे भौजी से ना ए भौजी लौंडे डाल के हिलैले हुई हैं। देखो तारा लोगिन भाई लोगिन ई भौजी भोसड़ी कितना झूठ बोलेले बुरचोदी अपनो रोमांस से भरपूर भइल बिया चोदवाई के मशहूर भइल बिया कि हम चोदवा के अपन बुल के अब फुला दिए कहता कि दर्द दे देले बा मारा भोसड़ी गाने काटलम तार लगा रहत तो बड़ी जालिम बहो भाई जो चोदी ना हैं मुँह फाड़ दे कहत रू जालिम बा भोसड़ो त नहीं रात रात भर चोदी ए भैया ओकरा के रात भर चोद कैसे बताई हम टूटता बदनिया त ई भौजी ऐसा ही बताओ जैसे जैसे तारा संग कैलक कोड़े के रख देले बाटे जवनिया त का कहलू ए भौजी कोरे के जवनिया राख देले बा हमरा त लागत पिछिलका जन्म में कुकुर रलख का कि साला कोर देता तारा जवानी के कोड़े के रख साकी रे ए भौजी भी रुआ महत अपन दुख भरी और कहानी सुनाव हम सुनी कैसे बताई हम टूटता बदनिया कोड़े के रख देले बाटे जवनिया तो कोरे द ए भौजी कहा से कि तू इतना खूबसूरते बारू कुतो देखी तो वो बहन चोकर मन लच जाई हम रहती तो चाटिए लेते ठोकर पकड़ी कुदौले बटे रात भर ठोकर पे कुदौले बाटे तब भौजी ठोकर आकि लाड़ पे कुदौले बाटे हो ठोकर लाड़ पे कुदौले बाटे मारम भोसड़ो नु गाने काट लम बुरचो दे थोड़ी मेरा के तेल ठर कहले बटे तबे नु भौजी रात भर कुदौले बाटे रे निचला सामान पे अपना रोज रात भर खेलौले बटे ई भौजी ऊ खेलैलो कि अपना लड़िया पर झूला झूलैलस हो थोड़ी मेरा के तेल ठर कहले बटे गोदी मेरा रात भर खेलौले बटे देखो तरह भाई लोग भैयो कितना तेल में डाला था ढोरी में पियावत बा अब भौजी कितना डलवावत या तो मन तो दोनों जाना कि बा कहत या कि खेलौले बाटे ढरकौले बाटे और दर्द देले बा भोसड़ लागवा रहतू नु 4 लाड़ मरती की भोसड़ के तरह गाड़े पर जाई सीधा बड़ी गजन कैले बाहो तक का कोइले बा भौजी रात भर बड़ी गजन कैले बाहो गजन कोइले बा त ए भौजी अगर हमरा लग रहतू तू नु
तो सीधा पेल के मुँह देती। गजन कोई लगे कोनो सवाले पैदा ना हुई। देख के तो मन तहनी के रोमांस देख के तो नीचे थी होगा रोहा तनी मार ली हम। तनी आपके घरे जाके ठंडक मिलल बा। पेलत हुई तो भौजी तार पायलवा उतार दे तो हो कि छन छन ना बाजी। ए भौजी तू इतना खूबसूरत बरले बारू कि वही जब चढ़ जाइए आ हम रहती न दौड़ा दौड़ा के तारा के पेलती रोड पर ले जाके। तो चादर में गदर मचौले बाटे। तो ए भौजी गदर मचाते मचाते कमर के मत महका दी है ना तो केहू आई ही तही में नु कही कि बाहन चुप का कोइले बाण से फोकर आइने महकता। खिलौले नहीं खे अपना लार पे बैठा के झूला झूले बा ओकरा के तू खिलावल कहबू आखिर रेलाई पे लाई कहबू। चूद डाला रे। तो भैया लोगिन वीडियो कैसा लागल कमेंट में ज़रूर बताइए लोगिन। अगर चैनल पर नया बार लोगिन तो सब्सक्राइब करो लोगिन और बेल आइकन के जरूर दबाइए लोगिन। अब भैया लोगिन वीडियो बनाने में बहुत मेहनत लागेला अब उससे ज़्यादा एडिटिंग करे में। प्लीज़ लाइक शेयर कमेंट जरूर करें लोगिन। धन्यवाद भैया।